मामा बोल भांजा। चलो नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म मामा अनाड़ी भांजा खिलाड़ी ट्रेलर के बारे में, जोना के रिव्यू करे जा रहल बानी आज। तो वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पर ई ट्रेलर रिलीज भइल बा, जोना के जोन प्रेजेंटर बाड़े उ बाड़े आशुतोष खरे जी। और ई फिल्म में मुख्य कलाकार आप लोगन के नजर आई हैं सुमित सिंह चंद्रवंशी और अमरीश सिंह। जी हाँ, तो ट्रेलर आप लोग जाके देख सकता नहीं। बात करी स्टोरी के, तो स्टोरी बा मामा भांजा के, जोना में दिखावल गइल बा कि मामा भांजा के आपस में बहुत ज़्यादा प्यार होला, एक दूसरा के ऊपर ही दोनों आदमी निर्भर होला। लेकिन जोन उ भांजा होला ओकर बाकी सब केहू ओकरा से जुदा हो जाला, सब केहू के मृत्यु हो जाला। बस ई मामा भांजा के ही जोड़ी रहेला और मामा भी भांजा खातिर बहुत कुछ करेला। लेकिन कभी कुछ ऐसा होला कि भांजा अपन कुंडली पढ़ लेवेला और वो में लिखल रहेला कि तोहर मामा के मृत्यु तोहरे कारण होई। त ई डर से उ जोन भांजा बा उ अपन गांव छोड़ के शहर चल जाला, अलगे हो जाला मामा से, ताकि मामा के कोनो संकट ना आवे। त यही खातिर मामा भी ओकरा खोजेला और यही बीच में लव स्टोरी वाला एंगल भी दिखावल गइल बा। और आगे का होई ई त आप लोगन के फिल्म देखला के बादे पता चली। फिलहाल ट्रेलर में इतने कहानी स्पष्ट हो रहल बा। तो ट्रेलर अच्छा खासा बनावल गइल बा। कॉमेडी आप लोगन के देखे के मिली, रोमांटिक गाना देखे के मिली। कोनो बड़ा स्टार कास्ट ना बा, लेकिन एक्टिंग अच्छा कइल गइल बा कलाकारन द्वारा। और फिल्म के डायरेक्टर के बात करी तो डायरेक्टर बाड़े एकर रुस्तम अली जी और प्रोड्यूसर खुद बाड़े सुमित सिंह चंद्रवंशी और अमित सिंह चंद्रवंशी। जैसे कि आप सब जानते बानी कि सुमित सिंह चंद्रवंशी पहले राइटर रहले या गाना उना लिखत रहले, बहुत ही फेमस गाना भी लिखले बाड़े। तो एक्टिंग के दुनिया में आयल बनी, तो इहों उनका के प्यार आशीर्वाद दी। और आप लोगन के ई ट्रेलर कैसन लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। और ऐसा ने भोजपुरी ट्रेलर के रिव्यू देखे खातिर हमने के चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन दबा दी। आगे भी भविष्य में आप लोगन के बहुत सारा अपडेट मिलते रही। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।